ते देख सकथव संगवारी हो, हमर गांव म होथे गणेश ठंडा। आज आय इतवार अउ 19 तारीख। बहुत जगह जे हे सोमवार के भी गणेश ठंडा करे गे, पर सोमवार के पितृपक्ष के प्रारंभ हो गए रहिस हे, त ओला शुभ नहीं माने जाय संगवारी हो, ओकर पहिली ही गणेश विसर्जन हो जाथे। त हमर गांव में इतवार के कर दे रहिस हवे। त देख सकथव आप मन हा, पानी गिरे हे त गली मोहल्ला कइसे चिखला चिखला हो गे हवय। अउ बढ़िया से लइका मन हा गली भ्रमण करवा संगवारी हो, डीजे बीजे में, बढ़िया से डीजे बाजा में, अउ बढ़िया नाचत गात हे, बहुत अच्छा लगत हे। बहुत सारा रखाए रहिस संगवारी हो, पर बहुत झन मन ह सीधा वइती ला लेगे, एती नइ लइस हवे, त मेहा जतका आइस ना ओकर ही वीडियो आप मन ला करके दिखा हूँ। त चलो संगवारी हो, ये तो पहला दिन के वीडियो रहिस हे, मैं मिलत हूँ आप मन से दूसरा दिन। त इतवार के मेहा केवल गणेश ठंडा के ही वीडियो करे रहूँ संगवारी हो, यानी कि थोड़ा से जो गली भ्रमण कराए रहिस ओकर। ओकर बाद आय एहा दिन सोमवार 20 तारीख, अउ 20 तारीख के संगवारी हो रहिस पितर पक्ष, त पितर पक्ष के ये वीडियो आय। त पितर पक्ष के दिन तो आप मन ला पता होही कइसे करथो हमर गांव देहात में, जइसे होथे मैं आप मन ला दिखाए के कोशिश करहूँ, अउ मोर घर जइसे होथे ओला मैं आप मन ला दिखाए के कोशिश करहूँ। ए दिन होथे संगवारी हो सुबह सुबह नहा के या फिर जतका भी समय, 8-9 बजत ला, त नहा धो के बढ़िया से एकरा तोरई के पत्ता रहिथे, अउ तोरई के पत्ता म का करना रहिथे, उरिद दाल ला डालना रहिथे, अउ ओमे संगवारी हो पांच लोटा पानी रुको के, एला कथे पानी देवई, है ना, हमर छत्तीसगढ़ में। त पानी दे जाथे संगवारी हो अपन पूर्वज मन ला। त एकरा मेहा वही करे बर आ गे हूँ। अउ पहली तो तरिया में नहा के ही दे जाथे, पर आजकल सब घर में नहा लेथे, ओकर बाद पानी दे बर आथे। त ये देखो संगवारी हो, वैसे आप मन ला पता है तरिया तो मोर घर से लगे हुए हे, त महूँ ह तोरई के पत्ता ला रखे हूँ नीचे म, ओमे मैं उरिद दाल डाले हूँ, अउ ओकर बाद संगवारी हो एमे मेहा पानी रुको दूँ पांच लोटा। अब एकरा अपन पूर्वज मन ला, जे भी गे हे ते मन ला याद करे जाथे अउ पानी दे जाथे। त एला बहू बेटी मन ला जरूर से करना चाहिए, ऐसे मान्यता हे। त मैं तो करथों संगवारी हो। अउ एकरा चलो फिर पानी दे डरेंव मेहा, अब मेहा जाहूँ घर। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, आज है पितृ पक्ष के प्रारंभ दिन, यानी कि पहला दिन। आज से पितर पक्ष के प्रारंभ हो जाथे संगवारी हो। त संगवारी हो, पहला दिन हमर घर मनाथन पितर, अउ कइसन मनाथन बताहूँ आप मन ल मोर वीडियो के द्वारा, मोर ब्लॉग के द्वारा। छत्तीसगढ़ के हमर संस्कृति ला, छत्तीसगढ़ में कइसे मनाए जाथे पितर पक्ष ला, सब चीज ला आप मन ला देखे ल मिलही मोर वीडियो के द्वारा। एकर से पहली भी मोर चैनल में पितृ पक्ष के वीडियो है संगवारी हो, अगर आप मन देखना चाहत हो तो जाके सीजी ब्लॉगर ममता में देख सकत हो, काबर कि पहली मेहा अपन वो चैनल में ब्लॉग वीडियो डालव, अब से मैं सीजी बहू ममता में ब्लॉग वीडियो डालत हूँ। त ए भी चैनल ला उतना ही सपोर्ट करो संगवारी हो, अउ आज मोर ब्लॉग में बने रहो। का का होथे आप मन ला पूरा दिखाहूँ मेहा। उम्मीद है आप मन ला वीडियो जरूर से पसंद आही। वीडियो पसंद आही त लाइक कर दू, शेयर कर दू, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करे बर झन भूलव। पितृ पक्ष में संगवारी हो, अपन जे भी गे हे अपन पूर्वज, ओमन ला याद करे जाथे, ओकर लिए ये दिन ला मनाए जाथे संगवारी हो। आज के दिन बड़ा पूड़ी जो भी अपन स्वेच्छा से बनाए अउ खवाए जाथे। हमर छत्तीसगढ़ में आज के दिन तोरई अउ बरबट्टी के रिवाज हे। तोरई अउ बरबट्टी के साग, दार भात, ओमे बरा जरूर से डाले जाथे। चाउर पिसान के भजिया, सोहारी, ये सब चीज प्रमुख होथे संगवारी हो, जेला बना के जेवाए जाथे। त ये सब ला कइसे करथे, आगे मैं आप मन ला दिखाहूँ। त चलो। सो उठ के सबसे पहली काम होथे संगवारी हो, ये का काम आप मन ह देख सकथव। घर के दुवारी म पीढ़ा रखे जाथे, जेमे चाउर पिसान से चौक पूरे जाथे। लोटा म पानी अउ ओमे दतुन, पाँच ठन, सात ठन, जतका भी संगवारी हो, ओमे बढ़िया फूल पत्र से सजाए जाथे। एकर मतलब होथे संगवारी हो, अपन पूर्वज मन ला बुलाए के। आज पितर मनाथन हमन ह, हमर पूर्वज मन आही, ये मान्यता होथे हमर छत्तीसगढ़ म। त ओकर सेती ए मुखारी ला रखे जाथे। मुखारी पहिली के सियान मन ह करय अउ मुखारी ही प्रमुख होथे संगवारी हो, सुबह के शुरुआत ही एकरे से होथे। त पितर के दिन बुलाए के सबसे महत्वपूर्ण जरिया इही हरे कि लोटा म पानी अउ मुखारी रख के अपन पूर्वज ला बुलाथे। ओकर बाद होथे संगवारी हो रोटी पीठा रांधे के प्रथा। रोटी पीठा में का का बनथे आप मन ला मैं बताथंव। बरा बनथे, सोहारी बनथे, चाउर पिसान के भजिया बनथे, जे भी आप मन बना सकथव वो सब चीज बनथे संगवारी हो, जतना भी आप मन ला चढ़ाना हे। तोरई बरबट्टी के साग प्रमुख होथे, भात अउ उरिद दाल, रहर दाल, मिक्स वाले दाल होथे संगवारी हो। ये देख सकथव आप मन ह, हमर घर थाली लग गे हवय अउ एमे जेन जेन चीज रखा हे आप मन ला मैं दिखात हव। बरा पूरी रखा हे संगवारी हो, यानी कि सोहारी, अउ रखा हे तोरई बरबट्टी के साग, भात, दाल, बस यही सब चीज। एकरा तोरई के पत्ता के भी बहुत ज्यादा महत्व होथे। अउ ऐसे माने जाथे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में ये जेन पितर पक्ष होथे, अछूत पक्ष होथे, त एमे फिर भगवान ला याद नइ करे जाए, दिया बाती नइ करे जाए। आप मन ए कहाँ तक के ल मानथव, बताहू जरूर। त अतका दिन जब तक ये पितर पक्ष चलथे ना, तब तक के घर में दिया बाती नइ करे जाए, ऐसे माने जाथे। त ये देख सकथव संगवारी हो, एकरा काव्या के पापा आगे हे जेवाए बर, त ए करा बढ़िया से दिया, अगरबत्ती, हूम, ये सब चीज ला दे के जेवा देथे। वैसे संगवारी हो, आज के दिन अगरबत्ती भी नहीं जलाए जाए, बहुत झन मन जलाथे, बहुत झन मन नहीं जलाए जाए। दिया अउ हूम में ही काम चलाथे, काबर कि दिया अउ हूम के बहुत ज़्यादा महत्व होथे। त ए करा तोरई के पत्ता हरे संगवारी हो, जेमे से पाँच या सात, जे भी अपन एक हिसाब से, स्वेच्छा के हिसाब से रखे जाथे। पाँच ठन भी रख सकथे संगवारी हो, सात ठन भी रख सकथे। अउ आखिरी के दिन शायद 21 ठन रखथे। त आखिरी जब पितृ पक्ष के समाप्ति होथे तब, त ओ दिन कइसे होही दिखाहूँ जरूर मैं आप मन ला। आज पहला दिन हे, त आज देख सकथव आप मन ह, हमर घर रखाए हे पाँच ठन पत्ता, अउ एमे सबला जेवाना होथे। जेवाना मतलब अपन पुरखा ला खाना देना होथे। त ए करा जो भी ले हमन पकवान संगवारी हो, बरा, सोहारी, दाल, भात, ए सब चीज ला एके मा मिलाए जाथे। मिलाए मतलब साने जाथे तोड़ तोड़ के। त ए देख सकथव, ए करा काव्या के पापा ह दार, साग, भात, ए सब ला मिला दे हे एक ठन कटोरा म। ओकर बाद एमे बरा अउ सोहारी ला घलोक छोटे छोटे टुकड़ा म तोड़ के मिला दे हे। देख सकथव आप मन ह कुछ अइसे। त बिल्कुल अइसे ही हमला मिलाना हे संगवारी हो। अउ ये मोर घर अइसे होथे, मैं आप मन ला ये दिखाए के कोशिश करत हौं। शायद छत्तीसगढ़ में ही बहुत जगह अलग-अलग तरीका से एला मनाए जाथे, है ना? त आप मन ए तरीका से मनाथो या कुछ दूसरा तरीका से मनाथो, बताओ जरूर, ताकि महूँ ला जाने बर मिले, महूँ ला सीखे बर मिले कि हमर छत्तीसगढ़ में ही कौन-कौन से जगह में पितर पक्ष ला कइसे मनाए जाथे, है ना? त ए देख सकथो संगवारी हो, ए करा बढ़िया से सोहारी ला अउ भजिया ला गूड़ देथे। सब चीज ला अच्छा से गूड़े के बाद सब ला साने जाथे संगवारी हो एक साथ। अउ एक साथ साने के बाद में जेवाए जाथे। एला कथे हमर छत्तीसगढ़ में जेवाना, यानी कि अपन पूर्वज मन ला खाना देना। त देख सकथो संगवारी हो, पत्ता में खाना ला डालना हे, सबो सब चीज मिक्स करे वाले ला, कुछ अइसे। अउ एमे से कुछ खाना ला बचाए जाथे, तेला प्रसाद के रूप में पूरा परिवार ह खाथे। त पांचों पत्ता में डाल दे संगवारी हो। ओकर बाद एमे पानी छिड़के जाथे, यानी कि पानी दे जाथे संगवारी हो। देख सकथव आप मन ह। एकर बाद परसनी दे के भी रिवाज हे, मतलब एकसरइया खाना नइ होय संगवारी हो, परसनी भी देना जरूरी होथे, है ना? त परसनी भी एकरा डाल दी काव्या के पापा ह। अउ एकरा लइका मन भी बहुत ज़्यादा खुश रहिथे, अइसे कुछ होथे घर म त एमन ला भी बहुत मजा आथे। अउ यहू मन जेवाबो अइसे कहिके करत रहिथे। देख सकथव आप मन ह, एकरा मोर भांची ह घलोक लग गे हवय दिया बाती करे में, हूम दे में। त देखो संगवारी हो, एक घांव होगे ना, पानी देवागे, अब एकरा दूसरइया घलोक डाल दिही। त थोड़ा थोड़ा से खाना सब में अउ पोरसनी डाल दिही संगवारी हो, देख सकथव आप मन ह। अउ एला ले जाके डाले जाथे छानी म। अउ आज के दिन जो हे पितर पक्ष में कौआ ला शुभ माने जाथे। बाकी दिन तो कौआ ला इंसान मन भगाथे, पर पितर पक्ष में कौआ ला बुलाथे संगवारी हो, काबर कि कहे जाथे कि ओकर रूप में हमर पूर्वज मन आथे अउ छत में छानी म बइठथे अउ एला खाथे त बहुत ज़्यादा शुभ माने जाथे। त देख सकथव संगवारी हो, पोरसनी दे के बाद म बढ़िया से हूम उम दे के ये सब पत्ता ला उठा ली संगवारी हो, पानी छिड़के के बाद म। त देख सकथव आप मन ह, कुछ अइसे होथे। मैं आप मन ला आराम से एकर सेती बतात हौं, ताकि आप मन ला भी समझ में आ सके। अउ मोर वीडियो ला छत्तीसगढ़ के बाहर के भी भाई बहिनी मन देखथे, त ओमन ह समझ सके कि हमर छत्तीसगढ़ में का का चीज ला कइसे तरीका से मनाए जाथे। त एकरा सबो पत्ता ला उठा ली संगवारी हो, अउ थारी में जो बाकी के बचे हवे गुड़े हुए प्रसाद, ओला प्रसाद के रूप में पूरा परिवार ह खाही। अउ अइसे ही मान्यता रहिथे संगवारी हो। त ए सब ला उठा के अभी काव्या के पापा जाही छानी म, यानी कि छत म जाही अउ छानी म एला रख के आही। त चलो संगवारी हो, ये देख सकथव आप मन ह, छानी म एला फेंक दे हे, ओकर बाद एमे पानी ओछार देथे। अउ ये होगे हमर आज के पितर संगवारी हो। अब एकर बाद ही खाना पीना खाए जाथे। जब तक पानी नइ देवाए रहे, जब तक नइ जेवाए रहे, तब तक के खाना पीना नइ खाना मन ह, जबे जेवाथे तबे खाथन। तेकर काव्या के पापा जेवा डरिस, अब खावत हवे। अउ देख सकथव आप मन ह, सोहारी, बरा अउ लइका मन भी खावत हे। ओकर बाद संगवारी हो, काव्या के पापा के ड्यूटी हे, त ओह तैयार वैयार होके ड्यूटी चल दिही। त एकरा जावत हवे ड्यूटी, अउ ओकर ड्यूटी जाए के बाद मोर वैसे काम हो गए हे, पर ड्यूटी जाथे ओकर बाद वो बचे खुचे काम ला, एडिट के काम ला, ये सब काम ला मैं करथौं, काबर कि जब तक वो घर में रही तब तक के एती चिल्लात रही, ओती चिल्लात रही, त एडिट के काम बिल्कुल भी नहीं हो सके। त वो जाथे ना, तभेच मैं आराम से करथौं, तब मोला ठीक लगथे। त चलो फिर संगवारी हो, काव्या के पापा ला जान देथन, ओकर बाद फिर मैं अपन बाकी के काम ला करहूँ। अउ शायद व्लॉग आगे तक के मैं नहीं कर पाऊँ संगवारी हो, काबर कि वीडियो ऐसे भी लंबा हो गए हवय। त कैसे लगिस आप मन ला मोर आज की वीडियो हा, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बताहू। उम्मीद है आप मन ला पसंद आइस होही। मिलथौं संगवारी हो जल्दी एक नवा वीडियो के संग आप मन से, तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।